जी, तुम्हर अइसे का आवश्यकता मांगे, जो तो दोनों ला न लेके ब्रह्मलोक आहस कहे। सियाराम। अउ सुधनेत्र कथे, हे परमपिता परमात्मा, आज मैं बड़े दुविधा में फंस गेंव परमपिता परमात्मा। आज मोर दोनों ललना हे तेन प्रण करे हे, जब तक इकर मन के नाम, इकर पिताजी के नाम नहीं बताहूं ना, तब तक इमन जल अन्न ग्रहण नहीं करन कहे, कहे सियाराम। आज मैं बड़ा दुविधा में फंस गेंव परमपिता परमात्मा, आप ही मन कुछ उपाय बताओ कहे सियाराम। भगवान ब्रह्मदेव राहय तेन कथे, पुत्री, अइसन बात हे ना, त ठीक हे, मैं तोर दोनों ललना के नामकरण कर देथों कहे सियाराम। त सुन पुत्री, तोर बड़े बेटा के नाम बाली कहे सियाराम। जेकर पिताजी के नाम इंद्रदेव कहे सियाराम। अउ तोर छोटे बेटे के नाम सुग्रीव कहे सियाराम। जेकर पिताजी के नाम सूर्यदेव कहे सियाराम। तुमन पंपापुर में जाव पुत्री, उहाँ राजपाट हे तो सुने, सुघर अपन जीवन यापन ल चलाहू कहे सियाराम। अतका बात ल सुन के तीनों प्राणी रहय तेन, अउ सुघर भगवान ब्रह्मदेव ल प्रणाम करन लगे कहे सियाराम।